सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 15 जनवरी स्वामी विवेकानंद के जन्मदिन हे। एकरा राष्ट्रीय युवा दिवस के रूप में भी मनावल जाहे। संसद के बजट सत्र 31 जनवरी से 9 फरवरी के बीच तक चलत। 1 फरवरी के पेश कइल जा सक हे बजट। प्रधानमंत्री महाराष्ट्र में अटल सेतु के आज करतन उद्घाटन। राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा 28 या 29 जनवरी के बिहार पहुंचत। पश्चिम बंगाल में महागठबंधन में सीट बंटवारा पर कांग्रेस और टीएमसी के बीच खींचतान जारी। बिहार के शिक्षा मंत्री चंद्रशेखर कहलन कि के पाठक इस्तीफा दे देलन है, बाकी कुछ लोग कह रहलन है कि ऊ छुट्टी पर है। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि 14 जनवरी के बाद नीतीश कुमार कोई बड़गर फैसला ले सकहत। पूर्व मुख्यमंत्री जम्मू कश्मीर महबूबा मुफ्ती के गाड़ी हादसा के शिकार हो गए, बाकी मुफ्ती बाल बाल बच गेलन। मकर संक्रांति के लेके गंगा सागर पहुंचे लगलन भक्त लोग। भारत, पाकिस्तान, अफगानिस्तान में महसूस कल गेल भूकंप के झटका। रिक्टर पैमाना पर एकर तीव्रता 6 के आसपास आंकल गेल। पांचवा बेर बांग्लादेश के प्रधानमंत्री पद के शपथ लेलन शेख हसीना। पूर्वी लद्दाख में एलएसी पर हालत स्थिर है। नेपाल में भारत कर सका है बड़गर निवेश। फिल्मी हीरो संजय दत्त विष्णुपद मंदिर में कैलन पूजा पाठ। वो कहलन कि हमरा ननिहाल आके अच्छा लगल। वो अयोध्या जाए के भी बात कैलन। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में निगमा मोलचम चेमनो पूजा शुरू हो गेल। पूस अमावस्या के 10,000 से बेसी पिंडदानी गया जी में कैलन पिंडदान। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टी20 मैच में भारत अफगानिस्तान के हरा दिलक। सात्विक और चिराग के जोड़ी मलेशिया ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। निशानेबाजी में भारत के भेटायल रिकॉर्ड 16वां बार ओलंपिक कोटा। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा अभी रहत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।